खौरा हे लौंडा धीराज हे लौंडा धीराज कुंवर कमलवास बोले घर पर एगो हम गीत गावतानी पाठक बाबा गीत के शीर्षक के नाम हो शेखर बाबा फुटानी लभर। फुटानी लभर कैसन होले पहला हूं बाबा प्यार भाई आजो प्यार होता पहला हूं कोर्ट मैरिज भाई रोड मैरिज भाई लव मैरिज भाई आजो होता तब पहले में आज में अंतर हो गई कोर्ट मैरिज पहले क्या कोई भगवान श्री रामचंद्र जी जज के सामने धनुष तुर के कोर्ट में शादी कैले कोर्ट मैरिज है रोड मैरिज के भगवान कृष्ण रुक्मिणी रोड में जात रही काली जी के पूजा करे रोडे में सहान धके चल देले चल रोड मैरिज है लव मैरिज के हस्तिनापुर नरेश राजा दुष्यंत शकुंतला संगे फुलवारी में इलू इलू को ले जेकरा चलते वो लड़का के जन्म भइल उ लड़का के नाम पड़ल पाठक बाबा भरत आ वही भरत के नाम पे देश के नाम पड़ल भारत। तब भारत नाम इलू इलू कइला से हो गइल बा। आज के फुटानी लभर के देखी लड़का एकदम लांगा रहे घर से लड़किया सुंदर रहे केहू तर मोबाइल हथिया के नंबर लेके बतियावत धीरू सट गई कहत रहे लगल हवा बनावे दम रेशमा देखी लेके के हवा बनावा वाह रेशमा तेरा गला में एकदम पातर सिकरी है तू हमको नहीं जानता 18 गो हाईबा चलेला हमर 18 दू गो पोकलेन बालू घाट में बा बालू के तो ढेरे लगा दे 12 गो बालू घाट चलेला हमर लइका कुछ रहे ना लांगा रे हवा बनौले रहे लइका खाली हवा बनावे अल्लाह किया सुन के बाप रे बाप तो बड़ी रुपया करा भी होई सुना रेशमा हम चाहतनी कि मार्केट जाके सोना के दुकान से तारा सिकरी ले कैसे बनता ए जान हर का हपरान हम यही चाहता कि हर दिन भर के चैन पहनने वाले ढेर दिन से मन रहे कि 6 भर के चैन पहनती चली ना दोनों संगे चला तनी बाजार आ चल के हमरा के 6 भर के चैन खरीद दे 6 भर का कह देलू इज्जत माटी में हमर मिला दे हां जी एगो गुली 6 भर कौन गली में तोरा के 1.25 किलो सोना के चैन ले एगो पाव के गुली ले दे आ लइका भी कुछ रहे ना उ लंगा रहे आ कहते कि 1.25 किलो के सोना के हार बना दे ले गई बाजार में पत्र के सुनो अब कुछ ले बुतरा भूख लगल बा का रे हां ये जान बहुत कस के भूख लागल बा का खइबू बोल ना का खाई हमरा चौबिन आ पिज्जा खाए के मन बा बस लइकवा के बगली में कुछ ना रहे आ घुमाओ तो ले गई एगो ठेला पर खड़ा कर देलस आ 2-4 गो गोलगप्पा लेके खइली तो अपने के सुनो हमर घरे से इमरजेंसी फोन आ गइल बा हमर बाबूजी कोई तर चल बिहाना के तरह 1.25 किलो के सिकरिया चौमिन आ पिज्जा खा चल लइकी के ले भागल घरे छै लइकिया अपना सब लइकी सखी से बतियावत तारी कैसे बतियावत का कहता रे हाय ए सखी अरे कहां तनी कहां न हो झूठ के लौड़ू के नाती के फेरा में हम पड़ गए साफ लांग उनका पर्व करे लखो गई राम रेखा घाट साफ लांगा रहे हम कहनी कि तनी सिकरी लेबे गई सिकरियो न लिहल चौमिन खाइला कहनी पिज्जा खाइला लौड़ू के नाती हमरा के गोलगप्पा खिया देलस तू क्यों ना भाव में कहतरी कहतर के जाए त चित से लइका उतर गई पाछा पर गई पर दिया चोर गई नहीं प्रीत हमरा चीत से उतर गई नहीं प्रीत हमरा
कदरे सखी कुछ ना रहे लांगा रहे हवा बना के खाली कर फुटानी हवा बना के खाली कर फुटानी जरी के झरी जाता सही बाबा जोर से अधिक फुनुक मारता है का कहीं नहीं समझ में आवे का कहीं नहीं समझ में आवे भीतर हाथ लगावे हाय हरे को लगा बाकी हाय हरे को लगा बाकी हाय हरे को लगा बाकी बाबा की ओर से रुपया के बारिश आशीर्वाद हार्दिक हार्दिक प्रणाम मैं कहे के बाबा ना कहले बाबा लांगा रहे कुछ ना रहे देहाती भाषा में ना कहले बाबा हाँ शेखर बाबा झोरी में ये थी ना सराय में डेरा झोरी में ये थी ना सराय में डेरा रोज रोज हम खेल ना जानी नाही समझ में आवे ना जानी नाही समझ में आवे रोज बुरुमक बनावे हाय हरे को लगा बाकी हाय हरे को लगा बाकी हाय हरे को लगा बाकी ऋषिकेश बाबा बबुनी के बड़का पापा की ओर से रुपया के बारिश गोड़ लगा तनी बाबा के आशीर्वाद के प्रतीक्षा कहे के भाव बा पाछा पर गइल मारे जिया चोर गइल
सेवी संगठन की ओर से पुरस्कार बा बाबा के गोल्ड लगनी आशीर्वाद के प्रतीक्षा ना जाने